मैडम पूनम सिंह जम्वाल। अमन जी। सारें दा नांऽ निं में लैंग, मेरे कोला गलती होई जानी ऐ। हर इक कोला, इक कोला इक बड्डा कवि इत्थै बैठे दा। तुसें दोनों ओह् इस आस्तै इस घर दी, एह् सारा मिगी जो लग्गा, में कोई ओह्दी क्षमता निं रखदा कि जित्थै दादे दे, पड़दादे दा, बड्डे बजुर्गें, बच्चें तक पजाना। और कल यूनिवर्सिटी च दो स्कालरशिप दित्तियां ने, होर बी इं'दे केई प्लान न। ओह् अज्ज एह् सारा दिन एह् कम्म जेह्ड़ा इत्थै होआ ऐ, कवि गोश्ठी होई ऐ, एह् कार्यक्रम जेह्ड़ा चलै करदा, आने आह्ले दिनें आस्तै एह् डोगरी गी होर समृद्ध करेगा। और मिगी इत्थै आनियै बड़ा अच्छा लग्गा और में सारें गी धन्नवाद दिन्ना। मतलब, जिन्ना कंट्रीब्यूशन तुस एह् जो डोगरी आस्तै करै करदे ओ, वर्चुअली समाज आस्तै करै करदे ओ, एह्दा जरूर फल निकलना। और आने आह्ली जेह्ड़ी नस्ल ऐ, एह् इन्नी आसानी कन्नै पश्चिमी सभ्यता गी इन्नी नेईं सैह्न करेगी। रिपीटेडली अगर इ'यै जेहा तुस कम्म करदे रहो, में कल्चरल अकैडमी गी बी, डोगरी संस्था गी बी, ट्रस्ट गी बी बहुत बहुत मुबारकबाद दिन्ना इस कम्म आस्तै। Thank you very much.